एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर मुल्खै च रेडियो प्रसारण गी बढ़ावा देने आस्तै 91 एफएम ट्रांजिस्टर दा उद्घाटन करङन। हाइब्रिड तरीके कन्नै होए दे सैन्य कमांडरें दे सम्मेलन च नवीनतम संस्करण च व्यापक रणनीतिक मुद्दे, सिखलाई, मानव संसाधन विकास ते प्रशासन कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख पहलुएं पर विचार-विमर्श कीता गेआ। केंद्री राज्यमंत्री दर्शना जरदोश होरें कारीगिरें दी सिखलाई, बजारें तगर पुज्ज, ई-कारोबार सरबंधी मंच पर ध्यान देने लेई गलाया तां जे उत्पादन थमां बंड तगर पूरे सरिस्ते दा विकास होई सकै। ते एडीजीपी जम्मू जोन मुकेश सिंह होरें पुंछ च सेना दे ट्रक पर होए दे आतंकवादी हमले ते औंदी श्री अमरनाथ यात्रा दी मद्देनजर सुरक्षा सरबंधी सरिस्ते पर चर्चा कीती। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देसै च रेडियो प्रसारण गी बढ़ावा देने आस्तै कल 91 एफएम ट्रांसमीटरें दा उद्घाटन करङन। 100 what they FM transmitter दा उद्घाटन वीडियो कांफ्रेंस दे माध्यम राएं कीता जाग। इनें ट्रांसमीटरें गी 18 राज्यें ते दो केंद्र शासित प्रदेशें दे 84 जिलें च स्थापित कीता गेआ ऐ। एफएम दे इस विस्तार दा मुक्ख मकसद आकांक्षी जिलें ते बन्ने आले इलाकें च रेडियो प्रसारण गी बढ़ावा देना ऐ। जिनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च रेडियो प्रसारण गी बढ़ावा दित्ता जा'रदा ऐ, उंदे च बिहार, झारखंड, ओडिशा, पच्छम बंगाल, असम, मेघालय, नागालैंड, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश, केरल, छत्तीसगढ़, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र ते लद्दाख शामिल न। आकाशवाणी दी इस सेवा दे विस्तार कन्नै इस माध्यम सोआं वंचित 2 करोड़ लोक हून एह्दे राएं जुड़ी जाङन। इस सेवा दे विस्तार कन्नै लगभग 35,000 वर्ग किलोमीटर दे दायरे च रेडियो प्रसारण संभव होई सकोग। सरकार देसै च एफएम प्रसारण गी बधाने आस्तै वचने बज्झी दी ऐ। प्रधानमंत्री हुंदा मन्नना ऐ जे रेडियो जनसमूह तगर पुज्जने आस्तै इक महत्वपूर्ण भूमिका निभांदा ऐ। श्री मोदी होरें मन की बात कार्यक्रम दी शुरुआत कीती ही। एह् कार्यक्रम इस म्हीने 100मीं कड़ी पूरी करन जा'रदा ऐ ते बड्डे जनसमूह तगर पुज्जने लेई इक अनोखा माध्यम बनी चुके दा ऐ। पैह्ली बारी हाइब्रिड तरीके कन्नै होए दे सैन्य कमांडरें दे सम्मेलन दे नवीनतम संस्करण च व्यापक रणनीतिक मुद्दें, सिखलाई, मानव संसाधन विकास ते प्रशासन कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख पहलुएं पर विचार विमर्श कीता गेआ। बैठक दौरान भविक्ख आस्तै सेना दे स्वरूप दे सरबंधै च केई महत्वपूर्ण फैसले बी लैते गे। सम्मेलन च सेना दे कमांडरें ते वरिष्ठ अधिकारिएं मौजूदा ते उभरदे सुरक्षा परिदृश्य दा जायजा लैता ते भारतीय सेना दी त्यारिएं दी समीक्षा कीती। इस म्हीने दी 17 सोआं 21 तरीक तगर होए दे सम्मेलन च जनवरी 2023 च घोषित बदलाव सरबंधी ब'रे दे तैह्त अखिल भारतीय सतह उप्पर प्रमुख खेतरें च पुनर्गठन ते इच्छित नतीजे आस्तै अनुकूल आधुनिकीकरण ते प्रौद्योगिकी दे इस्तेमाल, बक्ख-बक्ख प्रक्रिया ते कम्म, मानव संसाधन प्रबंधन ते सेना च होआ 'रदे बदलावें कन्नै जुड़ी दी पैह्लें गी लेइयै होए दे विकास दी समीक्षा कीती गेई। रक्षा मंत्रालय नै आखेआ जे अग्निपथ योजना प्रभावी तरीके कन्नै लागू कीते जाने ते इस भेठा च प्रगति दे सरबंधै च बी सम्मेलन च विस्तार कन्नै चर्चा होई ऐ। सरकारै आखेआ ऐ जे संघर्ष सोआं प्रभावित सूडान च लगभग 3500 भारतीय नागरिकें ते 1000 भारतीय मूल दे लोकें दे होने दी संभावना ऐ। विदेश सचिव विनय मोहन क्वात्रा होरें दिल्ली च आखेआ जे सूडान च स्थिति बड़ी मती अस्थिर ऐ ते भारत लगातार उत्थुआं दे हालात पर नजर रक्खा करदा ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस सुब्रमण्यम होरें बी उत्थुआं दे लोकें गी कड्ढने आस्तै अमरीका, सऊदी अरब, संयुक्त अरब अमीरात, मिस्र ते बरतानिया दे विदेश मंत्रिएं कन्नै गल्लबात कीती ते विदेश सचिव होरें इब्बी आखेआ जे सूडान च संचार सुविधा स्थापित होई चुकी दी ऐ, जेह्दे राएं भारतीय नागरिक स्थिति दे बारै च जानकारी देई सकदे न। कन्नै गै भारत सरकार नै उनेंगी जरूरी परामर्श बी दित्ते न। श्री क्वात्रा होरें आखेआ जे भारतीय दूतावास नै उत्थें ऑनलाइन पंजीकरण प्रक्रिया शुरू कीती ऐ ते उनें आखेआ जे अजें तगर लगभग 3000 भारतीय नागरिक अपना पंजीकरण करोआई चुके दे न ते 300 होर लोक दूतावास दे संपर्क च न। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें राजस्व ते पंजीकरण सरबंधी मैह्कमे दी त्रै ऑनलाइन सेवाएं दी शुरुआत कीती। इनें सेवाएं च दस्तावेज डाउनलोड करना, आधार आधारित तस्दीक ते प्रमाणीकरण ते जदैद सरबंधी पोर्टल शामिल ऐ। इस सुविधा राएं नागरिकें गी अपने लोड़चदे दस्तावेज दी कापी सखल्ले हासिल होग। उनेंगी अपने एह् सारे दस्तावेज हासिल करने लेई सब रजिस्ट्रार दे दफ्तरै दे चक्कर नेईं लाने पौङन। एह्दे कन्नै उंदे समें दी बी बचत होग। राजस्व मैह्कमे दी उनें जतनें दी सराहना करदे होई मुक्ख सचिव होरें ऑनलाइन पोर्टल आह्ले सरिस्ते गी होर बी मजबूत करने लेई आखेआ तां जे आम लोकें गी इस सरबंधै च कोई परेशानी पेश नेईं आवै ते ओह् अपने दस्तावेज सखल्ले अपलोड जां फ्ही डाउनलोड करी सकन। आकाशवाणी आसेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस म्हीने 100 एपिसोड पूरे होने दे सरबंधै च चलाई जा'रदी ऐ। इस श्रृंखला तैहत इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे आसेआ मन की बात दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उनें मेलें दी म्हत्ता पर अपने विचार सांझे कीते। इक सच्चाई ऐ जे रिवायती मेले ते त्यौहार भारत दी समाजी ते संस्कृति सरबंधी मेल मिलाप दा जरिया रेह् न। मेलें दा धार्मिक म्हत्तव बी रेहा ऐ। भारत इक कृषि प्रधान मुल्ख ऐ, लिहाजा ज्यादातर मेले फसल पकने मगरा दे दिनें गै लगदे न। 31 जुलाई 2022 गी मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें मेलें दी अहमियत गी इनें शब्दें च चेता कीता हा। मेलों का भी बड़ा सांस्कृतिक महत्व रहा है। मेले जन मन दोनों को जोड़ते हैं। हिमाचल में वर्षा के बाद जब खरीफ की फसलें पकती हैं, तब सितंबर में शिमला, मंडी, कुल्लू और सोलन में सैरी या सैर भी मनाया जाता है। सितंबर में ही जागरा भी आने वाला है। जागरा के मेलों में महासु देवता का आह्वान करके बिसु गीत गाए जाते हैं। महासु देवता का ये जागर हिमाचल में शिमला, किंदौर और सिरमौर के साथ साथ उत्तराखंड में भी होता है। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च लग्गी दी प्रशासनिक काउंसल दी बैठक च बीएसएनएल गी 4G mobile सेवा आस्तै जमीन मुंतकिल करने सरबंधी मंजूरी दित्ती गेई। एह्दे राएं जम्मू कश्मीर दे सारे ग्राएं गी 4G सेवा हासल होग। एह् फैसला केंद्र सरकार दी उस नीति तैह्त लैता गेआ ऐ जेह्दे राएं 4G सेवा लेई जमीन उपलब्ध करोआने दी गल्ल आखी गेदी ऐ। प्रशासनिक काउंसल नै डिप्टी कमिशनरें लेई इस कम्मै गी पूरा करने आस्तै 15 दिनें दे समें सिर पूरा करने लेई आखेआ ते एह् अवधि तय कीती ऐ। इस प्रक्रिया दे पूरे होई जाने मगरा जम्मू कश्मीर दे सारे जिलें च नेटवर्क सुविधा होर बी बेहतर होई जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दिएं खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। केंद्री राज्यमंत्री दर्शना जरदोश हुंदी अध्यक्षता च सीटीएम कठुआ दे कांफ्रेंस हाल च इक बैठक दौरान हथकड्डी ते दस्तकारी मैह्कमे कन्नै कारीगिरें गी पेश आवा'रदे मुद्दे बारै चर्चा कीती। बैठक दौरान मंत्री होरें बजार तगर पुज्ज ते कारोबार सरबंधी मंच दे अलावा कारीगिरें दी सिखलाई पर बी ध्यान देने दे म्हत्तव पर जोर भरेआ ऐ, जेह्दे राएं सरकार गी आत्मनिर्भर भारत बनाने दे लक्ष्य गी हासल करने च मदाद थ्होग। उनें हथकड्डी ते दस्तकारी मैह्कमे गी आखेआ ऐ जे ओह् कारीगिरें गी जरूरी सिखलाई ते साधन उपलब्ध करोआइयै इस लक्ष्य दी दिशा च कम्म करन तां जे उंदे हुनर ते क्षमताएं गी बधाने च मदाद थ्होई सकै। दर्शना जरदोश होरें आखेआ ऐ जे रेलवे स्टेशन पर स्टाल लाना कारीगिरें गी ना सिर्फ इक मंच उपलब्ध करोआना ऐ बल्कि उंदे मकामी हथकड्डी ते दस्तकारी गी बढ़ावा देना ऐ। एह्दे कन्नै सिर्फ कारीगिरें गी फायदा नेईं होग, एह्दे कन्नै मकामी अर्थव्यवस्था गी बी मदाद थ्होग। मंत्री होरें इब्बी आखेआ जे कारीगिरें गी उंदे समेआन दी आकर्शक पैकिंग दी सिखलाई दित्ती जा, जेह्दे कन्नै उंदे समेआन दी बजार क्षमता च बाद्धा होग। उनें आखेआ एह्दे कन्नै ना सिर्फ कारीगिरें गी आमदन च बाद्धा थ्होग, सगुआं मेक इन इंडिया पैह्लकदमी गी बढ़ावा देने च बी मदाद थ्होग। अतिरिक्त पुलस महानिदेशक जम्मू जोन मुकेश सिंह हुंदी अगुवाई च सुरक्षा दा जायजा लैने लेई इक उच्च सतह दी बैठक लाई गेई। एह् बैठक पुंछ च सेना दी गड्डी पर होए दे आतंकवादी हमले दे औंदी श्री अमरनाथ जी यात्रा सरबंधी सुरक्षा हालात दा जायजा लैने लेई लाई गेई ही। आकाशवाणी जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे बैठक दौरान बक्ख-बक्ख सुरक्षा एजेंसियें बश्कार तालमेल होर बेहतर करने ते सुरक्षा तंत्र गी होर मजबूत करने आह्ली भेठा जोर दित्ता गेआ। बैठक च नीम फौजी बल ते जम्मू कश्मीर पुलस दे आला अधिकारियें हिस्सा लैता। इत्थै एह् दस्सना लाजमी ऐ जे राश्ट्री जांच एजेंसी दी अदालत ने किश्तवाड़ च सक्रिय 23 आतंकवादियें खलाफ गैर जमानती वारंट जारी कीते ऐ। एह् आतंकवादी पाकिस्तान दे मकबूजा पाकिस्तान थमां अपनी गतिविधियां चला'रदे न। सुरक्षा एजेंसियें दा मन्नना ऐ जे एह् चिनाब घाटी च आतंकवाद गी परतियै सरगर्म करने दी कोशश करा'रदे न। कश्मीर घाटी च सुरक्षा बलें कल बारामूला जिले च आतंकवादी गुट दे इक सैह्योगी आतंकवादी गी गिरफ्तार कीता ऐ। सूचना हासिल होने पर जम्मू कश्मीर पुलस ते सेना ने तारजू पुलिस स्टेशन कश रेल लंघने आह्ले पुल कश हैगाम च इक साझा मोबाइल वाहन चैक पोस्ट स्थापित कीता। तलाशी अभियान दौरान इस थाह्र सोयां नस्सने दी कोशश करा'रदे इक संदिग्ध व्यक्ति गी रोकियै उसी गिरफ्तार करी लैता गेआ। उस व्यक्ति थमां दहशत फैलाने आह्ला समेआन ते इक हैंड ग्रेनेड बरामद कीता गेआ ऐ। शुरुआती जांच दौरान पता लग्गा ऐ जे ओह् जैश-ए-मोहम्मद दे सैह्योगी दे तौर पर कम्म करा'रदा हा। ओह्दे आतंकवादी सुरक्षा बलें ते नागरिकें पर आतंकी हमले करने दी फिराक च हा। तारजू पुलिस स्टेशन च कानून तैह्त इक मामला दर्ज करी लैता गेआ ऐ ते अगड़ी पड़ताल कीती जा'रदी ऐ। कठुआ दे डिप्टी कमिशनर राहुल पांडे, बीएसएफ दे अधिकारी चंद्रशेखर ते राई-बाई मैह्कमे सरबंधी मुक्ख अधिकारी संजीव राय होरें करसानें कन्नै रलियै कठुआ जिले दे हीरानगर सैक्टर च इंडो-पाक अंतर्राश्ट्री बन्ने दी जीरो लाइन पर कनक दी राई-बाई दा उद्घाटन कीता। अंतर्राश्ट्री बन्ने पर सुख शांति ब्हाल करने कन्नै बन्ने दे करसानें आस्तै बेहतर नतीजे सामने आए न, जेह्दे कन्नै बन्ने दे जीरो लाइन पर 251 एकड़ जमीन पर कनक दी राई-बाई कीती गेई। डिप्टी कमिशनर राहुल पांडे होरें आखेआ जे एह् केंद्र शासित प्रदेश दी प्रशासन आसेआ संभव होई सकेआ जे 22 ब'रें बाद 100 एकड़ जमीन पर राई-बाई शुरू कीती गेई ही, जेह्ड़ी बधियै 251 एकड़ होई गेई ऐ। अजें बी प्रक्रिया जारी ऐ, जेह्दे राहें बची दी जमीन गी बी राई-बाई आस्तै हेठ आह्नेआ जाग। जम्मू खित्ते दे किश्तवाड़ जिले च इक छत्त दे ढौने करी दो जागत हेठ दबोई गे। आकाशवाणी दे संवाददाता दी जानकारी मूजब, इस हादसे दौरान इक घर ते गवें दे शैड्डें गी नुकसान पुज्जा। एह् हादसा किश्तवाड़ ग्रां शा कोई 13 किलोमीटर छिंडे पर इक ग्रां कुरेआ पुल च बडलै कोई 3:30 बजे होआ। हादसे च तुरंत मगरा गै फौरी तौरा पर पुलस आसेआ बचाऽ अभियान चलाया गेआ, जेह्दे च 19 ब'रें दे जागत गी लोथ गी बाह्‌र कड्ढेआ गेआ ते इक जागत गी जींदा बाह्‌र कड्ढेआ गेआ। ग्रां दे सरपंच होर दस्सेआ जे लोकें गी इस प्हाड़ा थमां खतरे दा सामना करना पवा दा ऐ, की जे जिसलै बी बरखा होंदी ऐ ते ल्हास पस्सियां पौना शुरू होई जंदी ऐ। इक बारी खास-खास खबरां परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर मुल्खै च रेडियो प्रसारण गी बढ़ावा देने आस्तै 91 एफएम ट्रांजिस्टर दा उद्घाटन करङन। हाइब्रिड तरीके कन्नै होए दे सैन्य कमांडरें दे सम्मेलन च नवीनतम संस्करण च व्यापक रणनीतिक मुद्दे, सिखलाई, मानव संसाधन विकास ते प्रशासन कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख पैह्लुएं पर विचार-विमर्श कीता गेआ। केंद्री राज्यमंत्री दर्शना जरदोश होरें कारीगिरें दी सिखलाई, बजारें तगर पुज्ज, ई-कारोबार सरबंधी मंच पर ध्यान देने लेई गलाया, तां जे उत्पादन थमां बंड तगर पूरे सरिस्ते दा विकास होई सकै। एडीजीपी जम्मू जोन मुकेश सिंह होरें पुंछ च सेना दे ट्रक पर होए दे आतंकवादी हमले ते औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा दे मद्देनजर सुरक्षा सरबंधी सरिस्ते पर चर्चा कीती। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।